हे भगवान। अरे कड़ै हांडै तू? कड़ै के, काम गई थी हांडण नै मन्नै। सबसे पहले काम हो जाए तन्नै। और? अंबानी नै फेल कर तू तो। के हो गया? टिप्पण मांगूं था, रुक्के मारण गला बैठ गया। रोटी बणा राखी है फिर? बणा भी दी। और टिप्पण तैयार धरया? नहाई ना धोई ना बुआ, बिना नहाए बणा दी। किसने कह दी नहाई कोन्या? सवेरे 5 बजे नहाई थी उठ के। पागल आदमी, जोत बत्ती करूं, बिना नहाए कर दूं हूँ। अरे कितना नहाई धोई लागदी कोन्या तू। ले और नहाएड़ा के घुंघरू लटक्या करै? इसे ही होया करै नहाएड़े माणस भी। ओए लिए रे। कोई सिंदूर, ना कोई बिंदी, ना कोई लिपस्टिक, ना कोई लेना। सारा दिन घर का काम में खत्म ना होंदा, इन्ने चीजां में रह जाऊंगी फिर मैं तो। के तो सिंगार पट्टे करवा लो, के घर का काम टेम पर करवा लो, भूखे जाओगे जे इन्ने चीजां में रहगी तो। अरे थोड़ा बहुत तो सिंगार कर लिया कर, घर के काम तो ठीक सै पूरी जिंदगी करने हैं। नू हांडै जा विधवा की ढाल। अरे बेटा, इसनै के समझावै, ना सहूर सै रहण का, घर में क्यां की कमी सै, नू बता दे तू मन्नै। सारी चीज सै घर में, लेकिन ढंग तै इसनै रहणा कोनी भाई अपणे हिसाब तै। रहणा ए कोनी आंदा, किमे सिख्या तो कोनी। देखिए यो झोला, बता, किमे लेण का बैग ले जा और अच्छी तरियां का और किमे ले जा घर तै, के ठाए कुचिया की तरियां। उसनै तो छोड़ माँ, तू इसनै तो देख ले एक बार। यो के है? साड़ी कोनी, के कोनी तेरे घर में, नू बता दे मन्नै तू। कौन बता दे इसका ब्याह हो रहा है? नू कह रहा बहू सै या छोरी सै इसकै। देख, मांग में सिंदूर हो तो इसकै, हैं? और गळ में मंगलसूत्र हो तो देख ले, इसके लक्षण देख ले तू। माँ, आदमी काम का प्यारा होया करै, सारे काम टेम पे हो, है ना? काम तो सारी दुनिया करै है, लेकिन ढंग तै भी रह ले, हैं? वहां पर भी इनकी बूंद देख ले, 8वीं पास कोनी, और रहणा सहणा देख, तू बीए पास है। हाँ, हाँ, उसकी ढाल जींस पहर के घूमूंगी तो भी थारै दिक्कत हो जाएगी। जींस पहरण की कोनी कहंदी, साड़ी भी पहर सकै है और बढ़िया तै बढ़िया सूट ले राखे, वो भी पहर सकै है। इन्हें समझाओ तू। ए तो अनपढ़ां तै भूंडी है, गंवार होवां, अनपढ़ होवां तो सबर तो हो जावां, पढ़ी लिखी कोन्या। बेरा ना भाई, कद सहूर आवैगा इसनै रहण का। जा, कर ले काम। सहूर कोन्या ना, खुद सहूर बणी पड़ी है। ताऊ, बेटा। किस तरह, किस तरह बोल जा माँ, देख ले, शर्म कोनी आंदी थोड़ी बहुत भी। वो परवीन आधी बार भूखा जा है, आधी बार टिप्पण मैं बांधूं उसका। कोई बात कोनी बेटा, यो भी न्यू सोचदा होगा, मेरी बहू भी साफ सुथरी और एक नंबर की रही जावै, जिसी सै ना, उस तै भी टॉप की बन के जावै। इतनी तो भूंडी भी कोन्या माँ मैं। बेटा, सुथरी तो भतेरी है, लेकिन तू और भी ढंग तै सिंगर के और सवेरे पहले नहा धो के। तो माँ, कौन सा मन्नै इनके साथ ड्यूटी पर जाणा रहा है, कौन सा इनके साथ बाहर घूमण जाऊं मैं? चार दीवारी भीतर रहणा, कुकरे रह लियो। बेटा, आदमी का मन होया करै, और मेरी बहू है ना, टिप टॉप की पावै। ए माँ, ठीक सै। हाँ। कल तो रोज साड़ी पहरया करूंगी, हाँ, बस। ठीक सै, राजी हो जाएगा मेरा बेटा भी, मैं भी। ठीक सै, जा कर ले काम। सही है बेटा। ए, मेरे बेटा कहणा मान जा तो फिर। नू ही गेर दे सै, नू भी कोनी। परवीन, ये तो शाम के दिया कर बेटा तू। ए माँ, तन्नै बेरा कोड बर काम पर तै आऊं, मैं ठीक सै जाऊं। और सारा दिन ड्यूटी पे जा है। हाँ। रोटी तो खा जांदा। रोटियां का सांग का तन्नै बेरा कोन्या माँ। फिर मैं बणा दूं बेटा, बाहर लागे दो रोटी ही बणाई। अगली की तो आंख भी ना खुली है, के रोटी खावै आदमी। भाई, इसकी आदत ऐसी सै, बाण पड़दी सी पड़ेगी। ठीक। खावांगे तो भाजैगी पूंछ ठा के, अपणा बखत विचार ले। ठीक सै माँ, छोड़ ले, मैं भाभी कान खा लूंगा, उसने बणा रखी होंगी रोटी। ना बेटा, भाभी के तेरी बात ठीक है, कै एक दिन खागा रोटी, अपणा घर तो पार पड़ेगी बेटा। हे माँ, कई बार तो वा देखै है ना, तो देखते के साथ रुक्का मार ले, आजा परवीन, रोटी बणा रखी, खा के चल्या जाइए। उसनै बेरा है अक उसकी दराणी तै तो बखत तै उठ्या कोनी जावै। वा एक दिन उलाहणा भी देगी रुक्के मार के तन्नै, या और सुण ले, और उस दिन मैं नहीं सुणूंगी। कोनी देवै माँ, ठीक सै, जाऊँ हूँ मैं इब तै। तू मेरी बात सुण ले, रोटी खा के जागा। ये और मैं तो एक बात बता। उसके बेरा सांझ की धरी हो, और लासी का कोप है, और खा के जाइए, और कचरियां की चिटणी सै। लासी तन्नै जमाई थी, उसने जमाई थी, वा जाम भी कोन्या रही। सुणे, उन अपणी तो धरी सी, मैं उस कन ले आई थी, वा पड़ोस में प्रीति को कोनी एक और, उस कन ले आई थी बेटा, और लाल लासी सै दही बरगी। हाँ, तो कोई बात नहीं, मैं लासी का कोप पी जाऊंगा, रोटी राटी नै रहण दे, तेरे हाड़ गोड़ पहलां ए दुखे जा हैं। किमे आंट कोनी बेटा, सारा दिन मेरा कालजा नू करेगा, मेरा बेटा रोटी कोनी खा गया, मेरा घेटी तै तळै कोनी उतरै बेटा, तू के बावली बात करे। मैं भाभी कान खा के जाऊंगा, भूखा थोड़ी जाऊंगा, जब कह दी तेरे तै। ठीक सै बेटा, अब तो तू खा जा, अरे पाछै ना खाइए, उलाहणे मिलेंगे। क्यां ना मिलै माँ, इसी कोनी भाभी, ठीक है ना, मेरी ताई सी। तू कोनी समझै भाई, उसनै मैं बुलाऊं सूं। प्रीति है, सुणै भी कोनी कि मेरा कानां तै बहरी होगी के। भाई, के करूं, मैं दुखी होगी। माँ, तू इतनी टेंशन ना लिया कर। और मैं नहीं लूंगी तो और कौन लेगा? खास कर, खास कर करण लाग रहा। हाँ माँ, के कहो थी? बोल, ई ब्यू बस या मास और सो लेंदी बेटी, नू कोन दिखाई इतन भूखा जागा परवीन। माँ, तन्नै बेरा है, तड़के ही जल्दी कोन्या उठ्या जा मेरे तै। क्यों, तेरा लिकाड़ा लिकड़ रहा सै? बेटी, नू तो देख ले, यो सारा दिन धंधा करेगा, क्यां का सारा यो पाणी पियोगा, क्यां का सारा यो कस्सी चलाओगा? माँ, दोपहर आके खा जाएगा। मैं तो दोपहर आके खा लूंगा, और ना तो टाल भी हो जाएगी, इतनी जरूरत भी ना है। कोई सा ले रहा होगा, उसकी गैल खा लूंगा, पर इस पहनावे ने बदल ले। ना, लुगड़ी भी कोनी सिर पे, कोई आ जा, के देखेगा बेटा? थोड़ी बहुत तो कायदा कर ले बेटी तू। के कमी है इसमें? सारी कमी सै। सारी अच्छाई है। इब एक काम कर, जा सो जा, मन्ने बेरा तेरी नींद अधूरी रह रही है। अरे माँ, क्यां ना बहस करे इसकी गैल। मैं कोनी करूँ भाई, ये दो जोड़े हाथ, या इसी ले आया बीण सी, मेरा करम फोड़ दिए तने। मैं आप देख के ले आया था माँ, ले आई भी तू है थी। चल ना, लेट हो जावांगे। भाई, रोटी खाण आया था। अरे, रोटी बांध रखी है। अच्छा, बांध दी के भाभी ने? के बात रे, रोटी बणते भी कितनी करा ली? भाई, के बताऊं? तो? सुती ए कोनी उठे, आँख अगली के 11 बजे खुले हैं। तो यार, किमे टाइम हो है, समझा उसने, बहू सै, सासू कोनी तू। के बात भाई, मैं के समझाता कोनी, पर वाही बात है। धर दे कदा। हाँ, लुगाई के मार दिया, इसा ही भीत के मार दिया। तो भाई साहब, फिर अपना पोया कर खुद, इतना समझदार है तो। गलत है? ना, गलत तो कोन्या। तो? भाभी छो मारी थी के? भाभी छो मना रही, तेरी भाभी छो मना, 10 आदमी रोटी बनवा ले, लेकिन जब तक कहेगा नहीं ना, सुधार कोनी हो। भाई, बतेरी या तो तू बनाओगा, देखेगी जब शर्म आ जाए उसने, के अगली के धर दे कदा। बेशक बना ले, उसका कोई शर्म कोन्या, ठीक है। परसों दोपहर ना आया था, मैं हाफ डे में आ गया था। हाँ। तो मना के बनाई थी, माँ दुखी हो रही थी, अगली के शर्म में कोनी तो थी। इसी के वो होगी यार, इसी के पता, समझ में ना आंदी बात म्हारे तो। बेरा कोन्या भाई, घर का काम मत लुगाई, इसा थारा काम भी कोनी। तीसरा चौथा दिन बाजार में जा ही रहे हैं। पैसे कड़े तै आवें? पैसे कड़े तै आवें, ल्या के माँ तै दियूं हूँ, तो ले जा माँ पे, माँ पे नाट्या कोनी जांदा। भाई, न्यू थोड़ी काम चल यार, फिर खुद तो बिगाड़न लाग रहे हो। रोज बाजार करे, किसा काम करेगी? अगले ने कहते, किम्मे कर, किम्मे ना कर, घर का काम नहीं करके जाएगा अपना। ये कर भाई, चलो करांगे बात। इब चलां? चाल इब तो। छोड़ दी मैंने भी उड़े थी। बाकी तेरी तो रोटी ना बनाता कोई दिखे तो पेट कम हो जाएगा। बीरमती ए। हाँ बेबे। के कर रही है? बैठ जा गया ना। के कर रही है? किमे ना जीजी, बस काम कुम करके ना थोड़ी चा पी के न्यारी बैठी ही थी। के काम करया बेबे तमने? बस यो है, उरी सी मोरी में झाड़ू मार दी जीजी, किमे बहू ने कर लिया। रोटी पोई छोरे की पहले? ना जीजी, रोटी तो कोनी पोई, फिर वो न्यू बोल्या, मैं मेरी भाभी कानी खा लूंगा। भाभी तो पो देगी, अर एक दिन पड़ जा पर दो दिन पड़ जा, अर भाभी रोज भी पो दे है, अर वो बहुत सा के करेगी तू? ए जीजी, बस पूछे ना, दोपहर आई और उबासी मार दी है। मैं न्यू बोली, बेटा ले मैं पो दूंगी दो रोटी, और सांझ की बच रही सै, पर ये छोरा मानने नहीं जीजी, न्यू बोल्या ना भाभी ने बना रखी हूँ, ओड़ खा लूंगा। आई कित तै, जा कड़े रही थी वा? जा किते सुत्ती थी। सही है, बढ़िया और स्टैंडर्ड की बहू लिया। और तो और जीजी न्यू बोली, दोपहर खा लेंगे गरम में रोटी, गरम में सब्जी। देख मेरी बात सुन, हम भी न्यू चाहवां भाई, चलो बालक ठीक से रहे, लेकिन इतना स्टैंडर्ड गाम में नहीं चल रहा करे। हम भी रवां सूट सलवार में, साफ सुथरे रवां हाँ, लेकिन उसका जींस में, अरे उसने सूट पहनना सिखा दे, लेकिन सुथरे पहन ले, कोई दिक्कत कोनी। कहना है ना मानना जीजी, सिर पर लुगड़ी भी ना थी आंगण में आई जी। मैं बोली, "ए, नून तो कोई आ जाएगा, सिर पर लत्ता तो गेर ले।" बढ़िया। बोली, "माँ, फैशन सै।" हाँ, फैशन सै। ये कुणबा है ना, थारी माटी पलीत कर देगा, कदे राजी हो रही हो तू, नमड़ी ले ले हाथ का नीचे। जीजी, दोपहर तो या न्यू उठे सै, मारूंगी तो कुआ जोहड़ करेगी, न्यू तो छोरा का घर उजड़ जाएगा। और घणी कहूंगी तो कदे पीर न बाज जा, दूसरा ब्याह भी कोन जा, आज एक एक बरे कोन ब्याह जा। मारण की कौन कह है, आराम तै भी समझा सके, परवीन ने कह दे, वो समझा दे। ए, सवेरे परवीन ने भी कही, ज्ञान और मन ने भी कही, इस कान तै सुणे, रिश्ता काढ़े, के बावली बात करे सै। आगी समझ में, मैं रिश्ता ल्याऊं थी, उसमें क्या दिक्कत थी? जित तो तेरे समझ में कोनी आई, जित तो बोला स्टैंडर्ड की बहू और धन चाहिए, इब धर ले उस धन ने, और देख ले, और रोटी खा ले उस धन का ला ला के ना। ए जीजी, धन की तो लालच कोन थी, फिर न्यू सोचां थे, पढ़ी लिखी आ जा, किमे ढंग के कपड़े पहन ले, इसने जमा ए चाला पाड़ दिया। आठवीं फेल पड़ी सै बीरमती वा, कितना पढ़ी लिखी ले आई तू? 2 साल और पढ़ा दूंगी, और 10वीं के भरा के फार्म आंगनबाड़ी में लगा दूं रे। लगा दी तन्ने तो। हाँ। तन्ने जमा ए नी सोची छोरे की खराब माटी, हैं? आधी हाण भूखे पेट जावे, वा बहू पुचा दे रोटी तो ठीक सै, हैं? आधी हाण तू भूखी मरदी पड़ी रह। शर्म। कही थी छोरे तै, मखा तड़कै उलाहने मिलेंगे बेटा, रोटी मैं घाल दूं, मान्या नहीं। आज मैं पो दूंगी जीजी, चाहे उठो और चाहे ना उठो। बेबे उलाहने कोन देंदी, बहू ने काम लगा, मैं दूसरा घर कोन समझदी तने। न्यू ना सोचे मैं भाई उस मन तै कहूँ ना, या बात ना ले जा, लेकिन अपने बहू ने काम लगा। ठीक सै जीजी। हाँ, मैं यही कहूँ हूँ बेबे, और कोई बात। न्यू तो ले, मैं नहीं खा लूँ तेरे धोरै रोटी। कोई बात। इन बातों का अपन किसने बांडे अपना? कोशिश करूंगी जी। बोली बेबे है, तू भी न्यू सोचा है, उलाहने, उलाहने ना दूं बेबे मैं, छोटी हूँ तेरे तै, न्यू के कह सकूं मैं तने। और सुना? बस ठीक ठाक, मैं आ गई थी, मैं हाले मिल आऊं सूं। प्रिया ने तो सारा काम कर लिया, उठ के 5 बजे उठ जा है। हैं, हम तो न्यू सोचा या बहू ढंग तै रहण लाग जा, वा तो जिसी भी छप्पड़ सोल उसे में रह सै बेबे, के करूं? के करां जीजी, म्हारी तो बस उबासी लेंदी आओगी और नींद पूरी कोनी। छोरा भी न्यू बोल्या, सो जा, दोबारा नींद पूरी हो जाएगी तेरी। हाँ, बढ़िया, सुवा दो न्यू। हाँ। सोण बोल्या। चाह बना ल्याऊं जीजी? ना, बस रहने दे बेबे, तो जाऊं हूँ मैं। और रोटी ना खा के आई थी। अपना खा ले, तो मन्नै पो दी। ना, कोई ना, वा प्रिया न्यू बोली, मम्मी आप आओगे ना, जिबे तेरी मेरी जिब पो लूंगी। परवीन की, उसकी तो भेज दी, कुलदीप की तो ले गया था। ना, ठीक सै जीजी, हाँ, तन्नै सारी बात बढ़िया करी, मेरे समझ में आ गई और मैं समझाऊंगी, मान अरे, तो इस बात का बुरा ना मानिए, मैं उलाहना कोनी देंदी। ना, ना। हाँ, ठीक सै बेबे, चालूं बेबे, हैं? राम राम। जीजी, राम राम। ए, आ जाया कर, चक्कर मार लिया कर। ठीक सै बेबे। अरे। ए भगवान! अरे, अरे, इतनी आज सिंगर लिया, नीचे ना देख रही। लागी। तो फिर इतना माचना जरूरी थोड़ी है। ईब कड़े सीख लिया तन्ने यो? यो न के मन्नै साड़ी कोनी पहननी आऊं थी, अख्तियार कोनी होना आऊं था? पागल बना रही थी फिर। पागल कोनी बना रही थी, 1 घंटा लग गया, पर बेरा सारा यो सिंगार करण में, धोतनी पहरण में। आज न्यू लागे, हाँ भी करना बहू है। ओहो, ना इब के लाग्या करता, कार्टून हांडे। बुआ ही रहा डर दिन तो। कोई ना, तो फिर बुआ कह लेंदे, भाभी मन की कट जाती। वाए कहूँ ना, मणिये मुणिया तो पूरा। और? फैशन में कोई कमी नहीं छोड़ी। क्यों छोड़ूं फिर, सिंगरूंगी तो ढंग से ही सिंगरूंगी। सही है। लगा लिया ना आधे घंटा तो। के? वो बाहर ने भी देखा ना, आधे घंटा लगा लिया सिंगरण में। अच्छा। बाहर ने देखा तो कहा, हाँ भाई, फलाना बहू आ रही। बाहर जी मन्नै जाणा है कोन्या। इब भी मैं देखूंगी किते घुमा फिरा के ल्याओगे तो मेरा समाई रहेगी ना, काट बगाऊंगी अपना, वो सूट पहरूंगी मैं तो। क्या होगी तुम? आज की छुट्टी हूँ, भी ले चलो न किते। किते? किते हो भी। बाजार में? और गोलगप्पे खाया वहाँ, पिज्जा खा लो। 20 रुपए थाले ले दूँ गोलगप्पे। घर तक आवे ना, ठंडा हो जाए पिज्जा। कणिए पर माँ भी मंगवा के दे है। चलो ना। कर दिया सारा? सारा निपटा दिया। चल नहीं फिर नहीं मानना। और के, चलो, माँ तै बूझ लो। बूझ ले कौन? थम। तेरे क्या हो गया? मतलब गाल तो पर सुनने अगला सुन ले। मान हो गया, अच्छा, आज धोती पहर के माची है, राज्य बाहर हांडे जा, म्हारा खातर पहरी है, बाहर आला खातर पहरी है। या बात को मैं मेरे तन कहेगी माँ। आज सिंगरी थी बेटा, आज ले उठा बाजार में। तो आज की छुट्टी है ना, यो भी तो बहाना है। छुट्टी तो सा, फिर या बात कौन कहे बाजार में जावांगे? टाल कर दो जी, मैं तो घेर में जाऊँ। कहूँ हूँ, घेर में जाऊँ। माँ। के बात? इब ती आँख ना खुली आज। मैं तो घर नहीं आके रोटी खाने। के करूँ श्याणा, थोड़ी सी तबीयत सी खराब हो रही है। तबीयत खराब हो रही है? क्या हो गया? और ना तो क्या हुआ था, टेंशन हो रही है। टेंशन हो रही है? फिर हो भी रहा होगा कि मैं बतावा भी की। यार, टेंशन तो की है, मैं प्रेग्नेंट हूँ। फिर इसमें टेंशन वाली क्या बात है? बल्कि या तो खुशी की बात है। बावली हो रही तू तो टेंशन ले लेके। खुशी की बात है? और? तेरा दिमाग खराब हो रहा है? दिमाग खराब क्यों होता? एक बात बता मन्ने, एक लड़की खातर कितनी खुशनसीब की बात होया करे यार, अक वा माँ बनने वाली है, और तू न्यू कहे मन्ने टेंशन हो रही है। एक औरत है ना, ब्याह ठ्याई पाछे न्यू सोचा करे अक मैं कद सी माँ बनूं, और तू खामखा टेंशन ले रही है। बहुत खुशी की बात है यार। बक लिया तने तेरा आली। बकना ये मेरी सुन ले, इब्बे मैं बालक ना करूं, मन्ने अपने फिगर कानी देखना है, ना कि औलाद करनी इब्बे। तू अपने फिगर के चक्कर में है ना, इस घर की खुशियां का आग लगाण लाग रही है। एक बात बताओ, मैं इस घर की खुशी देखे जाऊं, अपनी खुशी ना देखूं? इब्बे तो मैं बालक हूँ खुद। हाँ, सही कही है, बालक है तू, कह कह तो ठाणी पड़े है, कह कह काम करवाना पड़े है। तो बस। अरे कम से कम न्यू तो देख ले, बूढ़ी हो, माँ हो रही है मेरी। फिर क्या करूं मैं? हाँ, तू तो के करे थी, पर इस बालक ने मैं भी ना गिरवाण दूं, कदे न्यू सोचती हो। तो मैं ना राखूं इसने, मैं पैदा कोन्या करूं इसने। तेरे ते एक बार कह दी, टैबलेट ले आके दे दिए। तो फिर यो पाप मेरे पे भी क्यों करवावा है? आप लिया जाके, तने के स्टोर का कोनी बेरा? मन्ने जो तेरे ते कही है ना, उसकी कानी गौर कर ले, ठीक? और जाके दवाई ला दे, नहीं मेरे तो और तरीके बतेरे हैं। मान क्यों ना जाती? माँ ने बेरा पट मन्ने कोन्या मानना, समझ ना आती तेरा, एक बार कह दी जब। दिमाग खराब कर रखे है। लो पानी। ले आई। और? बहू किन्ने जा रही है? बहू आड़े से आराम करे है, बहू को बालक सन पेट में। वो तो मन्ने बेरा से, ये चीज तो कहने की है। एक बात और सुन लो। हाँ। पानी पियो पहले, पाछे बताऊंगी। हाँ, बताइए, क्या क्या? चाहे छोरी हो, हाँ, और चाहे छोरा हो, देसो टन करूंगी मैं। या बता दी सै, हंसण की बात कोनी ना। हाँ, पहले भी आपने नुए कर दी, क्यों जिदो अपने कुणबा में कोई एक्सपायर हो गया था, किमे कर कोन पाए आप ही। कोई बात नहीं। हाँ। भगवान सुथरी चीज देगा, चाहे छोरा हो, चाहे छोरी हो। हाँ। तेरी खुली छूट सै। हाँ, बस मैंने कितना खर्चा करिए, मैं तने कदी नहीं नाटता। बस तो ठीक सै, मैं इसे बात में राजी हूँ। और मन्ने ना ढेर सारे रुपये दियो, क्यों सबके तो सूट ले आऊंगी, और सबके है ना पैंट बुशर्ट भी ले आऊंगी, और बूढ़े बडेरां ने है ना वो खंडवे बांधूंगी इनका। तो किमे कर ली, जब मन्ने तेरी छूट कर दी ना, पीसे तने चाहिए। अच्छा, एक बात और सै। हाँ। तू पिछली बार कह दी ना, मैं चाचा वाली छोरी। हाँ। और ब्याह में तो टाल कर दी थी, कल उन्हें बुला लिए भगवान। ना, कोई बात कोनी, मैं जब सब ने बुलाऊं, उनका क्या लगा, छोरी ने देंगी तो धर्म और होगा। नो है ना, कल नु कह देंगे भाई, जब तो बुलाए कोनी, आंट थी, और ये खुशी का मौका दिया भगवान ने, ये भी ना बूझी म्हारी जात। ना, ना, पक्का, पक्का, पहले बल्कि उन्हें बुलाऊंगी, जापे पे एक आ जाएगी और एक फिर रिसेप्शन पे आ जाएगी। और न्यू कर लेंगे। नु क्यों? कह रहे हैं, अपनी अंदर सब पूजे हैं। ना, फिर अपने तो सभी वो है, अपने तो सभी कड़े एक रिंगट सही हो। वो ये तो बताऊं मैं, नु कह रहा, अपने अपने अंदर सब देश है। ना, ठीक। और चाचा ताऊ का मान सम्मान करे ना, तो गाम राम में इज्जत होया करे। ठीक सै। चाल यार इन बातां की। ठीक सै। ठीक सै ना? खेत में के ज्ञान सै? खेत में ठीक सै, पर हम तो बुआई बुआई करवा दी। इब एक दो दिन मैं सोचा था मक्का बुआ दिया। हाँ, यो काम भी सही सै। ठीक सै ना? आगे चराई खातर हो जाएगी कि मैं बाहर बाजार में गेर देंगे, ठीक सै ना? हाँ, आगे सी सीजन तो आवे सै मक्का का, यो गेर देंगे, ठीक हो। और के? बरसम भी बुआणी सै, थोड़ी घणी बरसम भी बुआई घर खातर। बुआवांगे, तीन चार क्यारे तो बुआवांगे। हाँ, एक आधी दे देंगे। मुरग भी क्या था, बोला भाई दो क्यारे हमने दे दिए। हाँ, तो एक अपने खातर हो जाएगी, अपने भी मैस है। और के? क्यों, पड़ोस में लागे है वो। आप इन्हें भी जरूरत पड़ जाए, बेचारा कदे को नाटक है। ना तो खेती का पड़ोसी सीरी हो सै एक किस्म का। वो तो बताऊं एक डोला बैठ के रोटी खावा, तो आपस में मेल जोल रहे। वारी सवेरे आप नहीं जाओ, तो पानी पात लगा जी, संभाल भी तो ले सै। अच्छा, एक ध्यान और राखिए। बुढ़िया ने बोझ बाझ का काम ना करवाइए। मैं तो किम्मे कोन करवांदी जी। हैं? क्यों, आजकल तने बेरा सै, अपना टाइम और था, खुराक होया करदी। आजकल के खुराक सै, वो खुराक खा सै, सारे दिन किम्मे कोन खांदी, जूस काढ़ के दे दूँ मौसमी का, तो पी ले सै। वो भी धोली हो रही है, जमा पुणी करा, बेरा ना, भगवान जाने खून सै के नहीं शरीर में। अरे एक बात और सुन लो आप, भजन कीर्तन मेरी मंडली ज्यादा आओगी। अरे वो के पितरा के, वो इबका ना जगाई थी पिछले साल, अरे इबका मैं पक्का जगवाऊंगी, या सोच लियो आप। तो कोई बात कोनी, मैं कुलदीप ने कह दूंगा, तने किमे चाहिए ना, वो तने ल्या देगा। और पितरा की तो भाई मानता सै, या तो साल दो साल में जो ना पितरा की रात जरूर जगानी चाहिए। और कुलदीप ने कह दे, बहू खातर फल फ्रूट ले दिया करेगा। ठीक सै। हाँ, और थोड़ा चूरमा चूर के दे दे कोया कोया। ठीक सै, आप भी जाओ ना बाजार कानी, आप भी ले दिया करो कोई कोई। बाजार में कोई जान पाऊँ सूं, कुलदीप रोज न जा सै। नहीं, काम में आवे सै, मैं तो जाऊँ कोनी, आप तो ले दो, फिर वो यार कसी सै, नु का भूल आया मामा तो। चल ठीक सै, मैं ला दिया करूँगा। एक बात और सै, गांव में पंचायत हो रही है, धर्मशाला बनाओगे। अच्छा। हाँ, और गौशाला दोनों इकट्ठी बनाओगे। ठीक। तो उसमें भी जोटा मारना पड़ा बढ़िया। कोई ना, दे देंगे, जिसा अपना बंडा होगा, आप ही के पीछे हटण के सां। और सारी बार ना देवां जी। गौशाला बण्या पाछे नु हन बेचारी ये गौ हांड दर दर बैठती। और इकट्ठी होया पाछे नु हन गाम राम सै 100-200 गऊ इकट्ठी हो जाएंगी तो धर्म भी लागेगा। ना, ठीक सै, थारे बाबू का नाम तो लिखवा दियो। लिखवा दूंगा मैं। ठीक सै, ठीक सै। ठीक सै, मैं भी कर लूँ काम। परवीन, क्यों बैठा तू सिर पकड़ी? हाँ माँ। आसंग कोनी के तेरी? के आसंग माँ? मेरा तो इस लुगाई ने दिमाग खा लिया। ये फिर गोली ले ली इसने। गोली ले ली? बालक पेट पड़ गया था, तो न्यू बोली, मेरा फिगर खराब होगा, मैं ना जामू इबे। देख, इसने खा लिए भाई, हैं? देख, प्रिया के डेढ़े भी ना रह रहा सै, भगवान सुन लेगा ना उसकी, तो उसके तो पोता हो जाएगा ज्ञानो को। मेरा भी जी करे बेटा, मैं भी खिलाऊं, मेरे क्यों करम फोड़ो सो तामी? मैं काम की कहूँ ना उसने, सुत्ती ने ठाऊँ ने, और फिर भी उसका यो हाल है। म्हारे तो 1.5 साल पाछे ब्याह होया था, अरे कट दे गोदी आंगली हो जाएगा उसके। पर या है, या सोचती है कोन्या, बालक पेट पड़ा है, जब गोली ले ले है, बालक पेट पड़ा है, जब गोली ले ले है। या गोली ले आओ कित्ते सै, न्यू तो बता दे। माँ, या के बाहर भीतर ना जाती, सारा आवे जावे है। अर फिर मेरे तै न्यू कहवै थी, और तरीके भतेरे हैं, जो गोली ल्या के ना देवैगा तो। मैं तो गया था नाट। हाँ, फिर बेरा ना इसने के करया। ए बेटा, मैं भी न्यू करूँ, या उठदी क्यों कोन्या जमाए खाट में तै? माँ, एक बात बता, हम तो क्यां नै रोकते टोकते भी कोन्या, जो जी में आवै है वो करै है, जो जी में आवै है वो पहरै है, जी करै है तो काम कर ले है, ना तो लोटी रहै है। और के छूट देवां इसने? बेटा, और कोई छूट बाकी रह रही हो तो और बता, या तो अपणा मन मनाया काम करै सै। तो इब इसमें बता माँ, मैं के कर सकूँ हूँ? मेरा तो ऐसा जी करै है, मैं के खा पी के मर जाऊँ। ना बेटा, फिर मैं क्यां के लागूंगी? न्यू ना करै बेटा, इसनै समझाण की कोशिश कर, समझ जा तो। कह इसके घर नै भेज दे, इसकी माँ समझा दे किमे। के समझाऊँ माँ इसनै? हैं? पाड़न भाजै है। अर घरां फोन कर दूँ तो मरण की धमकी दे है। मेरे तै शुक्र तै मरा रही है। तेरे कान्ही देखूँ जब रोणा आवै है, उस तै किमे कह दूँ तो वा पाड़न भाजै है। बेटा, बता दे, मैं करम फूट गए अपणे, बता कौन से कुआं में पड़ां, तू भी न्यू कह जमाए मर जाऊं, मैं क्यां के लागूंगी बेटा? ना माँ, माड़ा मन ना करै, मैं कमजोर ना तेरा बेटा। करूँगा मैं उसतै बात, अगर जै मान गई तो। समझा ले बेटा, समझ जा तो किसे ढाल। अर ना तो करण दे उसनै जो करै है। पाछले दिन अपणे आप पछतावैगी, म्हारा के लेगी। ना बेटा, इसका किमे कोनी बिगड़ै। ले ले लाडो, फेर यो मर गया तो और भतेरी, या तो और कर लेगी, मेरा बेटा मन्नै को मिलै। न्यू ना माँ, तू न्यू ना करै, न्यू ना करै। ठीक, मैं तो पहला ही कमजोर पड़ रहा हूँ। ना बेटा, न्यू ना बोलै तू। अब दे दे उसनै किमे ताता सीळा करकै नै। उसकी तो बुद्धि भ्रष्ट हो रही है। जाऊँ सूं बेटा। किमे ना कहिए उसनै भी। ना, कोनी कहूँ। कित चाली प्रीति? किते ना, तेरे धोरै आऊँ थी। हाँ ए, मेरे धोरै तो ठीक। एक तो बेबे गल में चुन्नी गेर लिया कर, बाहर लिकड़ै जब प्रीति, न्यू भुंडी लागै। अर एक बात बता, तेरी सासू न्यू कहै थी तन्नै दोबारा फेर अबॉर्शन करवा लिया? हाँ। हाँ ए, तन्नै इतनी आसानी तै हाँ भर दी, तेरै थोड़ी बहुत दया कोनी, तेरै न्यू ना होंदी अक एक बालक हो जा, मेरा भी सुथरा टाइम पास हो जा। बेबे, मन्नै मेरा फिगर खराब करणा है के इब्बे? हाँ। अरे इब्बे तो मैं खुद बालक हूँ। के बालक है, न्यू सोचना चाहिए, इब्बे तेरी सासू जवान है, तेरे पै तो बोझ भी कोनी पड़ेगा। ये भी तो देख, मेरे चौथा महीना लाग रहा है, बालक होंदी मन्नै तो न्यू भी ना बेरा पटेगा उसका के करना अर के नहीं, मेरी सासू आप संभालेगी। ए बेबे, तू कर ले, मन्नै नहीं करणा। प्रीति, ये तेरी अच्छी बात कोन्या, बाकी तो तेरी मर्जी है। देख, पर बेबे, मैं तो यही कहूंगी कि उस तन्नै पाप ए करया है और इसकी सजा भुगतनी पड़ेगी, भगवान देखै है। कोई ना बेबे, वा मन्नै भुगतणी है। अर तू भी न्यू गवार की तरियां ना रह्या कर, के यो साड़ी बांधे राखै है। ए बेबे, मैं तो इस तै भी भुंडी रहा करती। वो तो बस थारे दाएं बाएं के चलत्तर देख के तेरा जेठ बिरच गया, जै म्हारै धोती पहरण लाग गई ना, मन्नै तो कदे जिंदगी में भी ना पहरी। अर एक बात और, परवीन का टिप्पण टाइम पे क्यों नहीं बना के देती तू? क्यां तै? सुबेरे पहले कौन रोट खाया करै है? स्नैक्स खा ले, और भी बाहर में बाजार में बहुत अड़ंगा मिलै है। अच्छा, अड़ंगा भी मिलै है और वो खाओ भी है। कोई ना बेबे, थारा जीवन भी रहा, घणे रुपये होंगे थारे पे। बाकी काम करदी सुथरी लाग्या करै, बहू चाम की प्यारी कोनी हो, काम की प्यारी होया करै। मेरे तै तो कोन्या बणता बेबे। कोई ना, म्हारै घरां तो ना आया कर न्यू गल में चुन्नी भी ना गेरे। और कदे मन्नै फेर न्यू कहण लाग जा, तू भी ये पहरा कर। कोन्या आऊं। क्यां का लखण कोनी, ये भी खुले छोड़ रखे। चलो भाई, दादी के पास चलो, दादी के पास। आगी। और आगे। लतर पोतन। आज आइए। लतर पोतन खिला ले। आइए। ओ ले। आ गया तू माँ जी के साथ है। और बेबे, ठीक सै? ठीक सूं बेबे। किमे फिर प्रीति का सै किमे बात? किमे कोनी जीजी, बस मत पूछे। के बात? बेरा कोनी, वो छोरा कहै था गोली ले ली माँ। गोली ले ली? हाँ। के? ऐसा जी दुखी कर दिया, छोरा रोवै निरा, न्यू कहै माँ, मैं मर जाऊं इसतै अच्छी तो। ना वीरमती, न्यू ना कर। ये म्हारे लिए ना बस ले ओढ़ण पहरण का ए तो कोनी चाह। हैं? देख ले, 1.5 साल में ही भगवान ने सुन ली तेरे आगे। हैं? पोता भी हो गया सुथरी ढाल। हैं? कोई ना। घणा जी करे जीजी, मैं भी खिला ली सारी जा से। अड़ै ढोलकी बजाण, उड़ै कीर्तन में जा अर भजन गाऊं और सारे काम और खिलाऊं भी, और मेरी तो मन की मन में रहगी। बेबे, फिर इसके माँ बाप ने कोनी बताई तने, अक या न्यू न्यू करे से? हैं? मन्ने तो बतेरी कही परवीन ने, मैं कहा इनके घर ने छोड़ आ इसके, न्यू कर ली, गेल अड़ै साल भी खा ली माँ इसने, परवीन बताण लग गया, मन्ने तो आज बताई उसने सारी बात। इसका मतलब तो दो तीन हेट हो ली। दो हो ली जीजी। वो तो न्यू बोली, मन्ने छोरा, मन्ने तो कहणी कोनी आ, न्यू बोल्या, मन्ने तो मेरा फिगर देखणा से, बहू बोली। फिगर देखण ने तू न्यू कह सलीमा में जागी। अपणा जमींदार का काम, मजदूरी का काम, छोरे का, हैं? बोले, "आजा ले भाई, आजा भाई, आजा भाई, घणा समझाया जीजी छोरा, नू बोल्या, "इसतै आच्छी तो मैं ही मर जाऊं मम्मी।" ना, मरे तो क्यों भगवान, इसी तो क्यों करे? मेरा बस तो तू नू ना करे, बस। अले भाई, अले। पीसे भी कोनी दे। कोई ना, के हो गया, तेरा मेरा किसने बांटा सै, छोड़। मेरा अच्छा है कोनी। बताओ, रहन दे, कोई बात कोनी। मैं तो मखा लेवा काम लाग रही थी। ले ले भाई दादी पे, अब ये ले लो। ओ ले, ओ देखा के छाना बच्चा, मुंह में नहीं लेते बाबू। मखा डाल्या हूँ, साथ एक काम लाग रही थी। ठीक सै जीजी, लिया कर, मेरा भी जी राजी। तो तू आ जाया कर, तन्ने के नाटै सै कोए, तू खिला लिया कर उड़ै आके। हम तो नू कोन सोचां भाई, ले। काम कोनी करै जीजी किमे भी, सुत्ती ए कोनी उठै। मैं नू बोली, 9 महीने सो जा, हम आप पाल ल्यां, और के? जाम के दे दे हमने। ना, नू कह, ना, मैं तो मेरी देही देखूं, थारा लाला तम देखो, मन्नै कोनी देखणा। थारा लाल खातर मैं मेरी देही खराब कर लूं के, इसी सी बात करै सै। ए, देख मेरी बात सुन, पूरी तो पढ़ी लिखी बहू मेरै, हैं? और नू देख ले तू कितना काम करे है वा, मन्नै तो पाणी का गिलास भी ना ठाण देंदी। बेरा सै जीजी, आज फिर? रोटी परवीन थारे कानी खा सै। फिर के हो गया, उनकी तो के जे करे सै, कोई बात कोनी। थारे अर म्हारा किसने बांटा सै? मैं तो नू सोचूं थी, ले भाई परवीन का भी हो जा, अर भाई ले भगवान दोनों बाण दुरानी जिठानी बराबर हो जा पोता पोतियां ते। बस बूझे ना जीजी, नू भगवान ना दे नै तो भी नू हो जा भाई, भगवान देगा, गोली खा ली, उसका के इलाज है? तो ये अच्छी बात कोनी होंदी। हैं? भगवान बुरा काम करना वो है किस्म की हत्या सै या। छोरा आज रोटी भी कोनी खा गया, नू बोल्या, "मैं मर जाऊं इसतै आच्छी तो।" मैं, "ना बेटा, मैं क्यां कै लागूंगी, इसने तो और मिल जाएगा कोई।" हे भगवान भाई, गलत हो गया। फिर मैं के बताऊं भाई, ले कहूंगी कुलदीप नै या प्रिया नै कहूंगी। प्रिया नै कहिए जीजी, समझावे ना, समझावे। करे ये कोई तरीका कोनी ना, हम ना नाम ना चलाण नै बहू ल्यावां सां। पीहर भी ना जा, पीहर नै भी नाटगी, मैं भी ना पीहर भेज दे, इसकी माँ नै कह दे। अच्छा। भी नाटगी, हवा चालै जीजी। कोई बात ना। के करूं मैं, कौन सा कुआं में पड़ूं? कोई सै में ना पड़ै, प्रिया नै कहूंगी, समझा देगी। थारा ब्याह पाछै होया था और म्हारा पहला होया। और उसको तो 2.5-3 साल हो जाएंगे ब्याह नै, परवीन का नै तो। और इसका तो 1.5, 1.75 साल में यो हो गया म्हारे तो, देख ले। प्रिया बरगा मुंह का सही। और के जम्मा। आजकल म्हारे भी ल्या दे बेटा, एक म्हारे भी ल्या दे छोटा। माँ जी क्या कह रहे हैं, सुन लो भाई। ल्या के दिए। माँ जी ये कह रही है, एक बच्चा हमारे भी छोटा छोटा मुन्ना मुन्नी ले आओ। ना, बस तेरी पी करवा दे, यो भूखा हो गया। दूध ले जा, हाँ, देख, रोण लग गया। ओ ले, ओ ले, ले बेबे, ठीक सै, ठीक मती, हैं? राम राम जी। राम राम बेबे। ए जीजी, बस मैं और किसे की कोई ना, मैं प्रिया नै कहूंगी। सुन ले तो भगवान मोह सुनेगा बीरमती। उस छोरे नै नुहा भी दिया कर माँ। ये है ना, ये सांग मत करा करो मेरे गैल। एक तो ये मन्नै धोतनिया में फंसा दिया, तो छोरा बढ़िया है। फंसा दिया? और? ये बड़ी ठीक लागे ना, भूतनी लाग्या करती। लाग्या करती। देखियो यार, देख, मच्छर देखियो, क्या हालत बना दी हाथां नै, वो पूरी बाजू के सूट सुथरी ढाल पहर के रखा करती, किसे गोरे गोरे हाथ है। साफ सफाई रखन थोड़ी और मच्छर कम हो जाएंगे। बस। भाई कुलदीप। हाँ प्रवीण। ये कर रहे हो, के बातां मुड़ रही है? अरे कुछ ना। मैं ना रहा, मैं बताऊं क्यों, कुछ ना। हाँ, क्यों? तू बता। तेरा भाई मन्नै मॉडर्न बनाने में लाग रहा है, मेरे को बढ़िया नहीं जांदा। बताई मैं क्या करूं? भाई, रहण दे इस मॉडर्न पणे नै ते। म्हारे देख ले, वा कितनी सेध कर रही है। अरे मैं तो न्यू आया था भाई। अब बढ़िया कर रही है प्रवीण, उससे की ढाल मन्नै होना पड़ेगा। पहले तो नहीं मॉडर्न है भाई, दिक्कत यह है, इतनी भी नहीं होनी चाहिए। भाई, मैं तो एक काम आया था। बता। मेरी ससुराल चलना है, उन्हें छोड़ के आवांगे। तलाक तक बात पहुंच रही है भाई। बात न्यू कहे, मन्नै एक दिन भी ना रहना तेरी गैल। भाई, कर लो किमे राजी सुलह अपना बैठ के ना। भाई, के राजी सुलह करां? तू एक बात बता, खाण पीण नै हम रोकते ना, ओढ़ण पहरण नै हम रोकते ना, जो जी में आवे वो करे है। अरे तीन चार बालकां का भी कार्ड करवा लिया भाई, न्यू बता दे। समझाओ ना उसने भाई। के समझावां? समझाया उसती जाया करे जिसके समझ लागदी हो। तो प्रवीण, तू उसने घर नै छोड़ के आवे, यो कोई समाधान कोन्या। उसके घरक्यां नै बुलाओ रे, देखां उसके चलत्तर, और हम भी बतावांगे। भाभी, घरक्यां नै भी जब बुलाओ ना, जब उनके घर में कोई समझदार हो। एक इसकी माँ है, वा भी इसका न बोला है, वा किसी की सुने ही कोनी। भाई ऐसा है, देख, फिर बिगाड़ हो जाएगा ज्यादा। मैं जा मारी कहूँ, तेरा बसा बसाया रह जाएगा। अगली नै समझा दे एक बार, ठीक सै? जैसा ससुरा नै बुला ले, बैठ के नै किमे बात कर ले, हल लिकड़ जा रहा। तो भाई एक काम करो ना, तुम समझा के देख लो एक बार। जब यार, म्हारे तो के बढ़िया कह दो ना बाबू तै, म्हारे बाबू चाल पड़ेंगे, आप ही भी चाल पड़ांगे। एक तो सारे जने इकट्ठे बात करां, तो अगली का शर्म होगी थोड़ी बहुत तो मानेगी। चलो। बोल ले बाबू ने, भीतर है बाबू तो बैठक में, कह दे माँ ने आ जा। अरे जाओ। चल बोल लो। बाबू। बेटा, टेंशन राख्या ना कर तू, मन्नै कई बार कह दी तेरे तै। ना, मन्नै है ना हंसता दिख्या कर, देखूं ना जिद्दे सिर में हाथ पावै सै तेरे। परवीन। काका। के करे बेटा? राम राम देव। राम राम भाभी। मन्नै को जवाब दे। 24 घंटे छोरे चेहरे पर रौनक ही कोनी पांदी। क्यों है, देख ले। कोनी, न्यू सिर नै पकड़ी राखै 24 घंटे। भाई, इतनी टेंशन ना लिया करें। और के करूं काका? और भाभी? मेरे हाथ में थोड़ी है कि मैं। हाथ में तो कोनी बेटा, कर्मां ही लेख सै, उगाड़ उगाड़ देखी जाओ। भाभी। कर्मां के करां, जानबूझ के करें जी दे, भगवान करे हो ना तो भी न्यू जाणे। भाभी, हैं, ये गोली खाओ, उसका के इलाज है? ये कर्म ही हो सै, बेरा ना कौन से जन्म का बदला लेण आ जाए, बहू बन की, बेटा बन की, जमाई बन की, सुन गी। आज न्यू कर, ओ कुलदीप बुलाओ घर नै, मैं ताई नै बुला के ले गयो, माँ बुला के ले। सारे आ जावांगे। चल परवीन, चलांगे। चल बेटा। और बहू हसन नै बुला ले। और लुगड़ी तो कोन ले आवे, रोला लुगड़ी का सै। तुम चालो एक बार, मैं ले आऊं उसने बुला के ना, फिर चिंगरेगी। ना समझा दिए, नो दुपट्टा डपट्टा ले ले, लुगड़ी नहीं ओढ़े तो। ठीक सै, तावळा जी बेटा। हाँ। बाबू भी खामखाए पंगे ले है। फिर या क्या खातर बुलाए हैं वे? मत भाई। वो पंचायती था मैं। आ जा भाभी। ये आ गई भाभी। ये नाक चढ़ाती है, आज कर, हाँ, राजमहल में रहती हो। रैप टेके को दाने का। कर ले भाई बात, के बात करे तेरी ताई। करे प्रिया, तू कहा थी मैं बात करूंगी। बापू धोरै खड़े थी। मैं भी तैं बोल ले माँ, या के बोल लेगी? इन्हें कितनी समझा ल्यो, इनका असर तो पड़े कोनी। शुरू तै कही थी मन्नै, बेबे इस बहू नै थोड़ी दाब के राख्या कर। ठीक सै, फैशन आली बहू ले आई तू, पढ़ी लिखी भी ले आंदी ना तो भी न्यू हो जांदा भाई, चल पढ़ी लिखी सै या, अनपढ़ तो न्यू ले आई, फैशन इसका। माँ, थम बाबू नै बोलण दो, चुप रहो। भाई, के बोलना बेटा, शर्म लिहाज तो है कोनी। गाम की छोरी थोड़ी है, गाम की बहू सै या। इन्हें खुद नै सोचना चाहिए, इतना ज्ञान इसके माँ बाप ने कोनी दिया के? बाबू, या बात बात पर न्यू कह, मेरी माँ शहर की है, तो बेबे तन्ने भी शहर में ब्याह करवाना था, गांव में क्यों ब्याह करवाया तन्ने? तो या चीज इन्नै कोन दिखी के मैं किस तरह रहूं? मैंने या पहले ही खोली थी, भाई मैं जिस तरह हूँ वैसे ही रहूंगी। अच्छा, इसका मतलब यो कोनी होया करे, अक उड़ै जींस पहरे तो उड़ै भी जींस पहरेगी। नेचर देख्या जा है, काम धाम देख्या जा। भाई काम ना करना होता हो तो आगे भी कोन करे, उसकी टाल हो जा। ठीक है यार, थोड़ा बहुत सोचना चाहिए। काम धाम की चाल जा, कम बत्ती की, पहरण की थोड़ी चाल लगी। चुन्नी तो लेण जोगी सै कम, सिर पर चुन्नी भी ना ले रही यार परवीन। के बात भाई, आज देखी है के? मन्नै तो 2 साल हो गए देखती नै, न्यू हो रहा है। मन्नै तो आज देखी है भाई, और आगे ना देखो तो बढ़िया है। म्हारे तै इसने कर्म फोड़ दिए भाई दाऊ। क्या था कर्म फोड़ दिए? और के? तेरे बेटा का घर बसा रख्या ठीक कोन्या? मेरे बेटे की नाम ना तो कोन चलांदी तू। और नाम ना छोड़, कुण सा बसा रख्या बेबे? एक टाइम भी सुख तै रोटी कोन खांदा, हाथ टूट रहे तेरे। और तू घालै इसने पोके? ना। और के तू घालै, रोज हम देवां टिफिन छोरे का। आधी हाण खाओ यो। हाँ, कदे राजी और सुत्ती उठे तू उस टाइम तक छोरा जाओ जिदे। कौन है भाई? इसकी नींद तो उतरै कोनी, इसने के बेरा किसका खा सै अर किसका नहीं। भाई साहब, ये पड़ोसी का घर तो बंद है, रिपोर्ट है हॉस्पिटल की, ठीक है, आप दे दियो। ठीक है भाई। ठीक है, ठीक है। परवीन की घरआली की है तो। प्रीति, सुधर जा बेबे। क्यों सबके सुधरने मैंने क्या कर दिया? यो के लिया? रिपोर्ट दे गया, टेस्ट टेस्ट तो है मैंने कोई। मैं उन्हें ले गया था क्या अस्पताल में? ले गया था तो। रिपोर्ट भेज रखी भाई, क्या की है? म्हारे तो समझ में पाछे देख लियो ना, जो काम है वो मैंने निपटाओ ना भाई। और अपना घर जाके देख लियो। ले, हो जा इब राजी, इब ना हो तेरा फिकर खराब। सारी जिंदगी का सुख हो गया तन्ने। के हो गया रे? कदे भी माँ ना बन सकती इब। और ले ले बार बार दवाई। और न्यू बोली, मेरा फिकर खराब हो गया। ओहो। मैं कोन जामूं बालक। बढ़िया हो गया, या तो सही बहू ले आई तू। घर की नाम ना चलाण खातर बहू ले आया करें, इसका के करांगे बता? करना के है ताऊ, या भी राजी थी अर या भी न्यू चाहवै थी अक मेरा तलाक हो जा परवीन तै। बढ़िया है, इब चली जागी अपने घर नै। स्याणा, मैं कित जाऊंगी इब? मैं तो किसे लायक कोन्या रही। के बात? माफ कर दे। इब लाग गया तन्नै बेरा अक तू किसे लायक ना रही? लायक तो तू थी ए कोन्या शुरू दिन तै ही। अरे मारो तो क्यों है भाई? बस भाई, मार रख्या है। इसने काम तो इसे कर रखे, जी तै मार दे इसने। इब एक काम कर, अपना झोला ठा अर लिकड़ ले आड़े तै, चल। आगां नै हो ले। अच्छा। जा, जा ताई, एक बार देख। ए संभाल ले किमे बात नै। देख। संभाल ले के माँ, तू किस तरह की बात करे? किमे बात तो क्यों ना, देखिए कोड बड्डी बात होगी, क्यूकरे सबर कोनी आवै। बेरा है बेटा, फिर जिसकै नहीं है समझ में आवै तो उसनै के कर सकै इंसान, अपने मन की चलावै आजकल। राख के भाई भी इसने, या बात भी देख। दे तो तेरे ताई नै फैशन की बहू चाहिए थी बेटी। बात तो थमनै भी चाहिए, रहण दो, घाट कोन्या थम भी। हमनै न्यू कोनी चाहिए थी, किसकी ढाल चाहिए, हमनै ओढ़ी पहरी सुथरी लागै न्यू चाहिए थी। रहण दो, दोनों बेटे घाट थम। जींस कोनी पहरावां थे हम, चल।